काहेला हंसा हो गया? एगो बड़ी बढ़िया वीडियो है। ये कौन है ये सब? रीछ फकीर करके है। आई बापा पुड़िया ना मिलो यानी भोज खाए जाए समझ ली। रीछ फकीर के नाम से। हाँ भोज खाए जाए। लगाऊं तक कर जरी सुन वीडियो। देखिए ना गाना बना दी ओकर वीडियो। रुक रुक दिखाओ भाई। ओरिजिनल वीडियो लगावे ना। ओरिजिनल देखा ये। ओरिजिनल वीडियो लगावे जरी। यही हो लगा। हाय बापा। के इनके पता लगाई ना पेट में गहिया हो सब। बुझार लो गया जाने वाले तरफ को तो नालंदा तरफ औरंगाबाद से पहुंचो काज में। एक काम कर ना कौची पता लगाओ चला तो बुलाल भटकाल के खोज दे देखना खोजे ना कुछ तो 2 घंटा में मिल तो। हां अब खोज के रहा चल जरी चल चलो जरी भेंट कर क्लास ले ही कैसे तो पूरी तेरा पूरी अथी में छुप ले लेमन चूस दीदी ना लेमन चूस दीदी। आ जाओ आओ। हां अरे लेमन चूस दीदी के प्रणाम। प्रणाम जी प्रणाम प्रणाम लेमन चूस दीदी। हमर बाबुआ बड़ी रो रहल लेमन चूस ला दे दउन जरी। अच्छा अच्छा आय कौची मांगे था जी? लेमन चूस। तू ही ना कह दो तू लेमन चूस दीदी। देखो कोई के नाम रहा है ना तो हमरा लगा है कि ओकरा साथ ओकर कुछ कैरेक्टर जुड़ल रहा है। जैसे अगरबत्तिया बाबा तो अगरबत्ती जलावा, तेल पढ़वा बाबा तो तेल पढ़ के दे हथिन। अभी तू लेमन चूस दीदी तो हम लेमन चूसावा ना कौची मतलब लेमन चूस दाना। हां लेमन चूस दाना देवा ही जी, लेकिन अभी हम कोची बोले थे कि अभी आए थे हमारे। बाप रे बाप वीडियो हले मार दे। हां हाय बापा पुड़िया हाय बापा पुड़िया हाय बाप जिले काले छुपा ले जिले लगा ए दीदी हमनी देखलियो है। हां अजी ना छुपा लिया जी अथिया चलावे वाला के तो उल्लू बना देलथिन। हां साहब के बुड़क बोलथिन हम नहीं बुड़क हमनी तो देख लेलियो हाल पहले तू डलालू हाल ना जी। हम वैसा नेचर के ना हियो जी, हम वैसा नेचर के ना हियो समझ ला। हमरा पे दाग ना लगावा, देख दाग ना लगावा का तो हम औसन नेचर के ना ही। हमनी बस प्रूफ नहीं हो जी है। सबसे वीडियो रख ले हमनी, सबसे वीडियो रख ले सब तू भीतर रसगुल्ला रख ले। ई रसगुल्ला दूसरा चीज है जी। चटाओ ना गेलो हो जी ना चटचटैले जी रसवा गार के रख ले। हां गार रसवा गार ले भैया के रतियो में काम आ जाए। देखी कबूल कर लेकिन। हां कबूल कर ना ऐसे ही फंसा भाई हमने तो नहीं तम हो ना जी गाजा। भैया भैया एक बात एगो बात कही ना। हां इनका दलिया कैसे बढ़ले पूछो ना। हां ई चाचा तोहनी के सैलून उलून न ले जाथुन जी? मैनीक्यूर पेडीक्यूर ई हेयर रिमूवल सब न करावा थुन? तू मर्दाना नियन दाढ़ी मोछ रख ले है। हां जी ना जी चाचा के चुमा ले ली ना तो दाढ़िया साट गेलै। बताही मत मतलब गोंद उंद लगा के चुमा ले रहला जी फेविकॉल लगा के। फेविकॉल लगा ले तब ना एकदम चिपकल है दाढ़िया एकदम। तू तू ऐसन तू चीजें हो लेमन चूस दीदी हैं ऐसन वीडियो तू बनैल हो देख के हंसी जरी भरलो हमनी के। हमरा बड़ी हंसी भरलो बड़ी हंसी। आय तो है आय बाबा पुड़िया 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 ना दे जी ना दे जी जलेबिया जी जलेबिया। हां ना दे जी एगो कहे तू रसवे खो। हां रसवा चटाइल के ले। हां तू रसवा चटा आ तू तोर साथी आलो ढेर जी आवे थे जी जस्ट आवे थे। कने कने हो हम बोले लिए कि आवा आवा तनी बाबा हुआ के आइते तो चर्चा में तो ज्ञान लेते आई जी। अच्छा शिव चर्चा करहु का ना जी? शिव चर्चा ना कर ले तू चर्चा कर। प्रणाम जी प्रणाम। दीदी अजी ई बहुत बड़ा हल थी आर्टिस्ट हथी बहुत बड़ा आर्टिस्ट हथी। आर्टिस्ट हथी? हां हमनी से मिले आयल हथी ना। ई आर्टिस्ट बोला था अटैची ना बोल देथिन। अटैची ना बोल दिया तोरा उठा के फेंक दो बाहर दे फेंक दे एक बार फेंक दे हमरा तोर बात पे विश्वास। अच्छा त इनकर नाम कौची होले? आए इनकर नाम? इनका नाम देह नोचना हो जी। दहिया बड़ी नोचा हो। देह नोचना देख सुन हमरा खुद दना है जन नोचते पीछे पिठवा। ई कौन नाम है? बोला है दीदी पिठवा के गुलाय तेजी जैसे नोचू ना जी। नहीं मजाक कर रहे गणेश बाबू नाम है जी। गणेश बाबू नाम है जी। गणेश बाबू गणेश बाबू मजाक उड़ावी थी कि नहीं देखू ना। ना तू हकदार है तू हकदार है। आई जी गलत बोला था तो नहीं गलत बोला था दूल्हा पर मार डाला ना दीदी। देखा ये तो प्यार हो इनका। आई जी हां ये तो ये हम नंदी हो प्यार हो समझ नंदी हो। हां हमने बड़ी प्यार हो तो सिंह ना हो इनका नंदी आके वो वाली ना ननद वाला। अच्छा ननद वाला भाव जाय हथिन ननद हथिन इले मन चूस हथिन मोटे हथिन। हां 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 माउंटेन और नारियल वाला ये चलते नारियल वाला ऐसे उनका दरिया निकलल है। हां दरिया उनकारो निकलल है। एहू एहू लगा है कि छड़ फेविक्विक लगा के हां छोड़ सीक्रेट बात नहीं थी। आओ कौन जनी दीदी कौन आओ बाकी सब आवे थे नाम ले प्रणाम जी, प्रणाम। ई सब सब ई सब ननद हथुन की गोतनी हथुन? ई ई ननद है, ई गोतनी है, ई भूतनी है। मतलब कि ई बहुत अच्छा औरत थी, मतलब बहुत साफ है। चरित्र बहुत साफ है। पाप लग तो तोरा गे पाप, तोरा फाट के हॉय निकलता हो, हमरा बदनाम करे वाला दुनिया में ना टिका है भैया। लेकिन एक गाँव में देखा है एक औरतियन कौन कौन रहतुन ना, मुँहे पे झूठ कहा। हां दमाल बात एकदम हमनी के तो लक्षण ना ना, हमनी दिल पे झूठ ना तो नहीं तो हम सब दाढ़ी वाला 11 चूज दीदी के तो सोफा हम देख रहे भाई। हां वीडियो में झूठ बोला, सोफा झूठ बोला। अभी कहती उनका भूतनी, अभी कहती ना हम ना कहे, हम ना कहे। हां हम ए भैया तोहनी को पता लग गेलो, सब सब पता लग गेलै। ऐसी ऐली कैसे? हां खोजते खोजते पकड़ते ई कहां भाई सब के है कन्ने है। देखो ना जरा कितना बढ़िया से प्यार से मुस्कुराते हैं। अजी ऐसे डोरा डाला थी, 4 नंबर गली बदनाम है एकरे चलते जी। नंदिया के शादी हो गेलो है ना? ना जी अभी हाथी ना होले शादी, अभी के चाचा हल थे नंदिया के। अरे ना हमर हल थी जी, हमर हल थी। अच्छा इसे अच्छा ना जी देहन होचे ना एडजस्ट हम कर पुलिस आदमी। अच्छा हम कि तोहनी एन्ने कैसे आ गेले? एलिया सही आओ का तोरा हम सोच खिलावत 3-4 गो फ्लैश बैक देखा उन्हें, पता चल जी तो कैसे एली। अच्छा ऐसे जानला वीडियो वायरल होता है तो जानता है। बात यह ना कि तोहनी मगही में कैलही वीडियो, ता हमनी के तो मगही एकदम मानियन हथिन। हां हां सही। ता हमनी के लगले कि mother brother from another mother, another mother from another mother, another mother तो होले ना, सेम मदर हो गेल मगही एकदम दिलवा कनेक्ट कर गेली तुरंत। त हम के ना भाईबा खोजी यानी के वाईफाई रेंज में तो नहीं है ले चलते अभी गेलु हम। हां हेकर वाईफाई चलो ना धरलो तोरा बक छिंदरी ए गाड़ी दे है रे, गाड़ी दे भाई देखाऊ का करमी गांव में केतनो समझेमी ना, एगो चाची लाड़ रहल लो आएंगे तो गांव के से लेंगे। हां I basically I am from. हां रह दे, हां रह दे, कुछ बोले था माघी के बारे में समझ गेली, बेला उला से हथिन चाकन बेला ना माघी से वही कही थी कि माघी के भाषा में इतना बढ़िया कॉमेडी कर रही है। हाँ। हमनी के लेके चल ही जा रही और हनी के गाइड कर देवल जाए, अरे पूछ लेवल जाए कि तू का करल चाहे थे, ऐसा वीडियो काहे बना रहा है, का मनसा हव, आ तू मगही में काहे बनैले और कोई भाषा में तू काहे ना बनैले, तोर दिल में का उठलो। सही बात तो बताओ जरी, बतावा ले मंचूस दीदी बताओ। देखा जी बात तो ये है कि हमनी के सोचलिए कि कोई भी लैंग्वेज बना सका है, लेकिन जब देखा लिए कि भारत में हरियाणवी लैंग्वेज आवे थे, पंजाबी लैंग्वेज आवे थे, त बिहारी लैंग्वेज मगही लैंग्वेज काहे ना आवे? आई जी गलत बोली थी हो ना, ना हमने सोच लिया है कि जैसे तू लोग सपोर्ट करे था मगही के, हमने भी करे ही है, काहे ना हमने सब मिल के मगध के और मगही के नाम ऊपर करे ही है। ठीक है दीदी, ठीक है कही था, गलत बोला थी। मंचूस दीदी के विचार कितना नेक है, बहुत बहुत इनका विचार पर एक बार ताली मार दें सर। धन्यवाद जी, धन्यवाद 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 धन्यवाद। तो बढ़िया सुन ली हम, धन्यवाद। हमने भी जो नया नया मिल तो भैया तोरा सुने ला है ना, ना तो नया नया देखिए कि हमने आइबे केली है। घूंघटवा में कैसे नुका के आओ ई सब जितना हथिन इनकर कोची नाम होलै? इनका टुलिया बहु नाम है। अच्छा हां, एकर लुलिया बहु नाम है। अच्छा एकर औ कोन देहनो हां जाना है, छोड़ एकर बारे में कोई बात ना कोई बात ना कर, समझ गेली। और बतावा कि आगे के तोहनी का प्लान बनैले हो और वीडियो कैसे कैसे तोहनी के करे के हको? आगे के तो देखा हमने सोच ली है कि मगही के थोड़ा आओ अभी हमनी प्रमोट करबे, आओ हमनी एकरा थोड़ा हमनी और एकरा में कॉमेडी बनैबे, कॉमेडी बनैबे। देखा जी हमनी साड़ी पहने ही है, लेकिन केकरो हंसावेला ना, तो भोरे भोरे उठे ही है और साड़ी पहने जाई है तो मम्मी भी कहे थी कि बेटा ना बेटी है। हां जी बेटा बेटी से का मतलब हमनी के हंसाए से मतलब है। उ तो अच्छे बात नहीं, बेटा बेटी में फर्क है कौची? अब अगर मगही भाषा के प्रमोट कर रहलो है, मातृभाषा भी फीमेल है, फीमेल बन के प्रमोट कर रहलो है, मगधी बॉयज तो है एगो मगधी गाल अरे तो ताली दे एकदम। हां जी अंदर से हमनी बांध दिए बॉयज बांध दिए आगे बढ़ेगा तो अंदर से लेकिन याद आ गेलो हमरा सुनील गोरवारवा। अच्छा हां उनका तो हमनी उनका एक बार ताली बजा। हां सुनील ग्रोवर। हाँ ना तो बढ़िया होता उनका सबके बताही कि बड़ा बड़ा आर्टिस्ट सब ऐसा ऐसा भेष धरा है। कहीं अमिताभ बच्चन ना बने औरत हो, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? हमारे दिन देखो ना जब बिहार में प्रचलन में है लौंडा नाच। हाँ लौंडा नाच तो अगर बढ़िया से लेवल जाए। प्रकार के कला है वो। जी बिल्कुल। वो बेचारा कितना ओकर जीवन में वो अर्धनारीश्वर के प्रेजेंटेशन है जी। शंकर जी के रूप है। अर्धनारीश्वर कल देखी महाशिवरात्रि है यो। जय महाकाल। जय महाकाल। त ई सब लगी ना सोचा यही एकरा ऐसे एक बार जैसे औरत के जीवन में का बीता है, वो का का से गुजरा हथिन। एक बार जब साड़ी पहना है तो एगो मर्द भी समझ सोचा होते। लेकिन एगो और कहावत है कि औरतें औरत के दुश्मन है, येहू देखेला मिला हमने। तो ना भाई तो देख खतरनाक चेहरा बना ई आइलथिन, ई आइलथिन इनकर ननद तो ई इनकर बुरा, उनकर बुरा, उनकर बुरा, बुराई करियो हमनी में बहुत एकता एकता है ना। मतलब लड़ना है झगड़ना है लेकिन एक के जगह गियारी लग के रहना है ना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। एकता है तो हमने कपूर जाका ऐजा बैठली है ना। सही बोला, सही बोला, हंसा देलही सब खुश हो गेल तुम दोनों। बड़ी स्टैंड अप कॉमेडी करा तू भैया, तू यहाँ ना रहा तो स्टैंड अप कॉमेडी करा। स्टैंड अप ना हम सिट डाउन स्लीपिंग नया कॉमेडी हो गया। बहुत अच्छा बोला, बड़ी बढ़िया बोला। ऐसा ही लेकिन तू रसगुल्ला सबसे मांगी जीटी है ठीक ना, बड़े बढ़िया लगा दीदी समझ में। अब हम तोरा दीदी बोलियो कि चाची की कौची बोलियो? दीदी हथिन, लेमन जूस दीदी हथिन, लेमन जूस दीदी बोला ना दीदी। तो हम तो चाहे भाई कि जितना भी मगधी बॉयज के दर्शक हथिन उनका जाकर के चैनल देखू जा करके। नामे है रखलती ना रीच फकीर। अब तू कंफ्यूज हो जीवा कि रीच है कि फकीर है, लेकिन है भाई। हाँ। रीच फकीर हथिन। स्पेलिंग में कौची है एक एक करके बताऊं तो? RICH F A K I R. YouTube पे सर्च कर बा तो सब वीडियो लेमचूस बाबा के आ जतो, लेमचूस भोज के आ जतो, देख लिए देख लिया। सब जरी इनखर जरी वीडियो देख करके कमेंट में लेमचूस डाल के हूं तो अपन अपन। हां चाहे जौन लेमचूस डाल दो, इक्लियास डाल दो, मोटेन डाल दो, लॉलीपॉप डाल दो, एल्पेन लेवल जीव लल चाय। हां एल्पेन लेवल। अच्छा यानी सब्सक्राइब कर दिया हो भैया, घंटिया बजा करके, बजा करके। बाकी यानी वही हथिन एल्पेन लेवले हथिन जी लल चाय रहा ना जाए, रहा ना जाए। लइकन के जरी सपोर्ट करमो तब ना जाके होता है। जय मगध, जय बिहार, जय हिंद। तोरा सब के मिलके बहुत अच्छा लगलो जी हमरा, धन्यवाद जी। धन्यवाद कर, धन्यवाद जी, धन्यवाद। अगला बेर से तोहनी धनियाबाद में एक एक मुट्ठी धनिया ले आई है। ठीक है। अच्छा हमनी दोनों तोहनी ला ट्रिमर ले आइबो बस। ले ले 5 पैकेट धनिया दा 500 के ट्रिमर, बड़ी अच्छा सौदा, बहुत अच्छा डील है, बहुत अच्छा सौदा, बहुत अच्छा डील है ना। तो दाढ़िया छील के फिर ले लेबा करो तो दाढ़िया छीलना।